بندے پروردگار محمد احمد نبی سبحان اللہ نہ جانا تھا دوست دار چار یارم تاب اولاد علی مذہب حنفی دارم ملت حضرت خلیل زیر سایہ غوث اعظم خاک پائے ہر ولی اے بلبلان گنچہ گلزار احمدی صلو علی محمد وآلِ محمدی صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ موجہ مہربان بھائی رہو پیارا دوستو محبت وارا نوجوان ہو ہر سال 12 ربیع الاول کے ڈیئں جو ککا مسجد شریف کے بھر میں ہن جاتے اواں سنت جماعت کی طرفاں نبی سہنے جی آمد جی خوشی ملہائی میں دیا تقریروں کئیوں میں دیواں ہیں مختلف علماء خطاب فرمائندہ ہم ضعیف بیمار کمزور کے ہن پروگرام میں دوست صدیدہ ہم اے کھین جیئے چاہی ماں بھی دعائیں موجہ پیارا محبوب آقا علیہ السلام دی آمد اساجے لائے عیدہ چاہے اساجے لائے عیدوں تا بھلاریوں سب ہن پر میلاد عید عجیب آئے عیدوں تا بھلاریوں سب ہن پر میلاد عید عجیب آئے احسان کرے جہیں رات دنوں محبوب جائے رات دنوں رب پہیں جو پیارو حبیب ہے اللہ تعالیٰ قرآن کریم میں ارشاد فرمائے لقد من اللہ علی المؤمنین البتہ تحقیق احسان کیو اللہ ایمان وارن کے متھاں اذ بعث فیہم رسولا من انفسہم جو انہن میں انہن ماں شان وارو رسول موکلیائیں یتلو علیہم آیاتہ ویزکیہم ویعلمہم الکتاب والحکمہ وَإِن كَانُوا مِن قَبْلُ لَفِي ضَلَالٍ مُبِينٍ پہلی آیت میں ارشاد ہو قَدْ جَاءَكُم مِّنَ اللَّهِ نُورٌ وَكِتَابٌ مُّبِينٌ يَهْدِي بِهِ اللَّهُ من اتبع رضوانه سبل السلام ويخرجهم من الظلمات إلى النور بإذنه ويهديهم إلى صراط مستقيم
तहकीक आयो वहाँ वटि अल्लाह वटां शान वारो रसूल जेको अवां खे क़ुरान करीम जो हिदायतूं पढ़ी ॿुधाए थो ऐं अवां खे सिधो रस्तो ऐं राह वठाए थो। अगर त मुंहिंजे महबूब खां अॻु में उहे बाना खुली गुमराही में हुआ, पर महबूब अची करे उन्हनि खे गुमराही मां कढी सिधी वाट वठी आयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सभई चओ सुभान अल्लाह। डॉक्टर इक़बाल इन नुक्ते खे बयान कंदी ऐं ॿुधायो आहे, एक अरब ने आदमी का बोलबाला कर दिया, एक नबी ने आदमी का बोलबाला कर दिया, खाक के ज़र्रों को हमदो शेष रैया कर दिया, खुद न थे जो राह पर औरों के हादी बन गए, क्या नजर थी जिसने मुर्दों को मसीहा कर दिया। वहा महबूब जी निगाह जेका मोहलनि ते पई त मोहल अहिड़ा ज़िंदा थिया जो ॿियनि ते निगाहूं कयूं त उन्हनि खे बि ज़िंदा करे छॾियो। ओ महबूब नबी, ओ सुहिणो नबी, ओ सरदार सरकार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयो, अल्लाह ताला सां ते एहसान फरमायो, उन महबूब खे मोकिले ऐं फरमाई ॿी जाइ ते लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीन, अलबत्ता तहक़ीक़ अल्लाह मोमिननि ते एहसान कयो आहे, इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफ़ुसिहिम, जो उन्हनि में उन्हनि मां शान वारो रसूल मोकिलियाई, यतलू अलैहिम आयाती व युज़क्कीहिम, जो उन्हनि जे मथां क़ुरान जूं आयतूं पढ़े थो ऐं उन्हनि खे पाक ऐं साफ़ बनाए थो, व इन कानू मिन क़ब्ल लफ़ी ज़लालिन मुबीन। महबूब खां में खुली गुमराही में हा, एतिरा त अरब बेदीन जाहिल बेरहम हुआ जो वॾियूं खॾूं खणी जहिड़ियूं जाग जूं नियाणियूं उन्हनि में लाहे पूरे मथां मिटी वराए छॾी। ख़ुदा पनाह, एतिरो ज़ुल्म, एतिरी बेरहमी जो नियाणियूं वीचारियूं कब्रनि में किरण खां पोइ सॼा कंदियूं, बाबा मूं कहिड़ो ॾोह कयो आहे, अब्बा मूं कहिड़ो ॾोह कयो आहे, अब्बा मूं ते एतिरो ज़ुल्म छो था कयो। बसि ॿ टे गुफ़्ता चवंदियूं हूं त मिटी वरी वेंदी, पोइ वीचारनि जो आवाज़ कोन निकिरंदो हो, ॻाल्हाइण बि कोन निकिरंदो हो, ईअं ई अल्लाह ताला जूं बानियूं पूर थी वेंदियूं। ख़ुदा जा मानड़ो, हाणे असां मुस्लमाननि वरी ॿियो तरीक़ो वरितो आहे, उन्हनि नियाणियुनि खे जेरोई खटनि में हयो, असां वरी उन्हनि खे घरनि में विहारे छॾियो, उन्हनि जी ज़ाती ख़्वाहिश मुड़सा, उन्हनि जी ज़ाती तमन्ना मुड़सा, जंहिंसां सोबत करे उन्हनि खे ॿचिड़ा ॼमनि, औलाद ॼमे, पुट या नियाणियूं ॼमनि, पर असां हुननि खे इहो मौक़ो ॾिनो ई कोन, हुननि खे ईअं ई खंड में घर माना खॾूं घरनि में हणी छॾियोसीं, जो वीचारियूं उते वेठे वेठे कुराड़ियूं थी वयूं, तमामु पोढ़ियूं थी वयूं ऐं रहिजी वयूं। इहो फ़ैसिलो क़यामत ते ॾियारे अल्लाह। अल्लाह फरमाए थो, इज़ल मूदत सुइलत बअय्यि ज़ंबिन क़ुतिलत, जहिड़े पूरलूं
बाहर कढी पुछा कयो वेंदो तव्हां खे कहिड़े ॾोह में हिननि क़त्ल कयो कहिड़े ॾोह में पूरियो पोइ हू पाण छा ॻाल्हाईंदियूं ख़ुदा खे सभु ख़बर आहे त ही ज़ुल्म थियो हो ही नाहक थियो हो ही बेरहमी हुई ही बेहिसाब बेदर्दी हुई जंहिंसां न्याणियुनि खे ईअं पूरियो एतिरे क़दुरु सख़्त रवैये जे बावजूद बि हू पाण खे क़ौमनि में भली क़ौम सम्झंदा हुआ माण्हुनि में भलो माण्हू सम्झंदा हुआ पाण खे आला इंसान सम्झंदा हुआ मगर अल्लाह ताला क़ुरान लाहे ऐं फरमायो त न ईअं न आहे मूं अल्लाह पंहिंजी ॿारनि ते थोरो कयो आहे एहसान कयो आहे जो उन्हनि मां शान वारो नबी मोकिलियो कहिड़ो नबी शान वारो नबी जंहिं लाइ चइजे महबूब मिठा मां तुंहिंजो महबूब मिठा मां तुंहिंजो तूं मुंहिंजो थी त ॿियो छा घुरिजे दिलदार मूं दिल तोखे आननी दिल तूं मूंखे ॾी त ॿियो छा घुरिजे महबूब मिठा मां तुंहिंजो तुंहिंजी सुहिणी सूरत यादि करे दिल बेवस थी फिरे यादि करे तुंहिंजी सुहिणी सूरत यादि करे दिल बेवस थी फिर यादि करे मूं आजिज़ ते इमदाद करे मुंहिंजे अंगन अची त ॿियो छा घुरिजे महबूब मिठा मां तुंहिंजो अल्लाह ताला फरमायो मूं मोमिननि ते थोरो कयो आहे जो उन्हनि मां शान वारो रसूल मोकिलियो आहे जेको उन्हनि जे मथां क़ुरान जूं आयतूं पढ़े थो ऐं उन्हनि खे आयतुनि सां गॾु किताब यानी क़ुरान पढ़ाए थो सम्झाए थो अगरि त मुंहिंजे महबूब खां में खुली गुमराहीअ में हुआ अहिड़ी गुमराही ॿी कहिड़ी आहे अहिड़ो ज़ुल्म ॿियो कहिड़ो ज़ुल्म आहे जो खॾनि में खणी न्याणियुनि खे पूरियो अदना असां बि वरी विहारण जो रवाज असीं न्याणियुनि खे उनजो हक़ु ॾियूं शादी करायूं उहे ॿचिड़ेवार थींदियूं माउ थींदी पुट ॼणींदी धीअरूं ॼणींदी घर आबाद थींदो ख़ुदा करे त असां तव्हां में वरी इहो शूर पैदा अल्लाह जा वानड़ो अल्लाह फरमाए मोमिननि ते एहसान कयो आहे जो उन्हनि मां शान वारो रसूल मोकिलियो आहे उन्हनि मां शान वारो नबी मोकिलियो आहे उन्हनि मां जो मतिलबु त को असां तव्हां जहिड़ो कोन्हे पंहिंजो मटि पाण आहे पंहिंजे शान खे पाण सुञाणे अल्लाह ताला महबूब खे बेमिसल महबूब बनायो सभई सुभान अल्लाह चओ ओ आख़िरी जाइ ते वेठल वारा बि खणी सुभान अल्लाह चओ महबूब जे ज़ात बाबरकात जो मिलण रब जी नेमत रब जो एहसान रब जी भलाई आहे ऐं जॾहिं त पाण हिन महीने में दुनिया ते तशरीफ़ फरमा थिया इन जे करे असीं सुन्नत जमायत वारा हिन महीने में सदन अचण जो बयान कंदा आहियूं यादि रखो त अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात
اول بھی آہے آخر بھی آہے ظاہر بھی آہے باطن بھی آہے بے مثل بے مثال رب آہے ان جو نہ مٹا نہ ثانیہ نہ شریکہ نہ برابر خدا تا خدا ہے مگر خدا جو شان متھی رکھندے یہ سمجھو تا ॿियनि सभिनी खां वॾे शान वारो सुहिणो नबी आहे ॿियनि सभिनी खां वॾे शान वारो सुहिणो नबी आहे मिठो महबूब अरबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम اللہ تعالیٰ دے ولی کامل اللہ تعالیٰ دے ولی پیارے بانے حضرت بھٹائی گھوٹ رحمت اللہ علیہ فرمایو سبحان اللہ جو تو بدھایا سائیں جو شیر تو وڈوا تھورو وری موجو پنجو بٹکرو آہے اوہ بدھایا نکو آہے نکو تھیندو مجامن ٹھار تو جہرو نکھو آہے نکو تھی دو مجامن ٹھار تو جہرو ساری دنیا میں سہن جو نہ آسردار تو جہرو ساری دنیا میں سنن جو نہ آسردار تو جہرو بنایو بے مثل محبوب توکھے آمٹھے مالک بنایو بے مثل محبوب توکھے آمٹھے مالک تو آہی نور نورانی تو آہی نور نورانی نہ آنگدار تو جہرو کیر مجھے محبوب جو مٹ محبوب جو مٹر محبوب جو شریک محبوب جو ثانی کونا ہے سائیں راجا اچھو اچھو سائیں کے جائے جو بہت مہربان بے مثال حبیب بے مثال محبوب جائیں جیرو نہ آیو نہ ایندو نہ تھوا نہ تھیندو نہ جاؤ نہ جم اہرو حبیب جو اللہ دنو تیو اللہ جو وڈو احسان آہے یا نہ اللہ تعالیٰ فرمائے تو لقد من اللہ علی المؤمنین البتہ تحقیق احسان کیو اللہ ایمان وارن جی متھا اذ بعث فیہم رسولا من انفسہم جو انہن ما شان وارو رسول موکل آئیں یتلو علیہم آیاتی ویزکیہم ویعلمهم الکتاب والحکمہ وَإِن كَانُوا مِن قَبْلُ لَفِي ضَلَالٍ مُبِينٍ خدا کا جو محبوب ہے موکلو جو ان چہرو نہ آیو نہ ایندو نہ تھوا نہ تھیندو کافر دعواؤں کن یا مسلمان سدائن وارا کھنی دعوا کن تا اسان چہرو ہو پر یا دعوا غلط یا دعوا خراب یا دعوا کوڑی یا مجھے محبوب کریم کی ذات بے مثل محبوب خدا پانجے محبوب کے پانجے قدرتی حد سا ان شان وارو بنایو جے شان وارو کے راہی کئی مانو تاں کی ملتا یہ کئی تاں کی صبح وجندا
शक विझंदा अवां खे परेशान कंदा खाईंदो कोन हो छा पीअंदो कोन हो छा औलाद कोन हुस छा शादियूं कोन कयूं हुई छा अचरा कोन हस छा ये सब ॻाल्हियूं कनि पर तूं चईं त जेका बि तूं ॻाल्हि करी थो उहा पंहिंजी जाइ ते सोचे बीहारे पोइ वरी मुंहिंजी ॻाल्हि खे ॿुध खाईंदो हो पर महीना जा महीना न खाईंदो हो त बि अहिड़ो हूंदो हो ॼण खाधो अथसि वॾी आवाज़ सां बेमिसल हो जो हलंदो हो पाक कदम खणी ज़मीन ते त पट ते पाछो न पवंदो तुंहिंजो मुंहिंजो पाछुलो पट ते पवंदो आहे जी पेट थोरो वधियल आहे त पेट जो पाछुलो बि कमीस खां टपी थो वञे महबूब करीम जी ज़ात पाणी पीअंदा हुआ ऐं उन पाणीअ में एॾो असरु हूंदो हो जो जंहिंखे बचाए ॾींदा हुआ उहो पीअंदो हो त बीमार हूंदो हो त बि चाक हिकिड़ी औरत सरकार जी ख़िदमत में आई साईं मुंहिंजी दावत खाओ पर इन शर्त सां जो राति मूं वटि रहंदा महबूबन फरमायो ठीकु आहे पाण त मायूस कंहिंखे न कंदा हुआ न पाण त रहमत लिल आलमीन हा ठीकु आहे फलाणी राति तुंहिंजो महिमान आहियां उहा राति आई उन माईअ वीचारी मानी तयारु कई ताम तयारु कयो हुज़ूर खाधो बाक़ी जेको बचियो सो उन माईअ रखे छॾियो ऐं पाणी जेको महबूबन पीतो उन माई उन पाणीअ खे कंहिं थां में विझी ढके छॾियो हुज़ूर सुम्ही रहिया उहा माई बि सुम्ही रही सुम्ही त रही पर निहारींदी रही त हुज़ूर छा था कनि इठाई त हुज़ूर उथी करे उन पाणीअ वारे खलीअ जो मुंहुं खोलियो उनखे वढी बदल हुई वढी खोले ओ खलीअ जो चप पंहिंजे पाक चपनि ते रखे उन मां पाणी पीतो वरी वागंड वधी फिरी कई उन माई सॼो मंज़र ॾिठो पिए जॾहिं हुज़ूर सुबुह जो उथिया त उन माईअ उहो पाणी जेको खलीअ वारो हो उहो ॿधी टंगी मदीने में ऐलान कयो त जंहिंखे का बि बीमारी हुजे सो मूं वटि अचे त मां उनजी दवा कयां सुबह जो माण्हू आया जेको जंहिं मर्ज़ में फाथल हो उन जी नियत सां उन औरत उनखे उहो पाणी पियारियो जंहिं बि पाणी पीतो पाणी पीअण सां चङो भलो थींदो वियो शिफ़ायाब थी सैयदना अली मुर्तज़ा शेर खुदा करमल्लाह वजहल करीम जी ज़ात गिरामी जे अख में दर्द हो नबी सोने पानी पाक लिप उन दर्द वारी अख के लगाई अख जो दर्द लही भला हाला में भी को अहिड़ो आहे मोरे में भी कोने दौलतपुर नवाब शाह में भी कोने नतीजो ही आ त अहिड़ो मुंहिंजे महबूब चहिरो न थियो आहे न थींदो न आयो न ईंदो न मिलियो न मिलंदो ज़ात में सिफ़ात में मदीने जो घोट पंहिंजो मटो पाण अहिड़ो महबूब ॾेई अल्लाह फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मोमिनीन अलबत्ता तहक़ीक़ एहसान कयो अल्लाह ईमान वारा जे मथां इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम जो उन्हनि मां शान वारो नबी मोकिलियाई यतलू अलैहिम आयातिही
وَيُزَكِّيهِمْ جيڪو انهن جي مٿان قرآن جون آيتون پڙهي ٿو ۽ انهن کي پاڪ ۽ صاف بڻائي ٿو وَإِنْ كَانُوا مِنْ قَبْلُ لَفِي ضَلَالٍ مُبِينٍ محبوب کان کلي گمراهي نجا گمراہ کا خبر کا نہیں اقبال چیو نا خود نہ تھے جو راہ پر اوروں کے ہادی بن گئے خود نہ تھے جو راہ پر اوروں کے ہادی بن گئے کیا نظر تھی جس نے مردوں کو مسیحا کر دیا ایک نبی نے آدمی کا بول بالا کر دیا خاک کے ذروں کو ہم دوش ثریا کر دیا سبحان اللہ بھلو لفظ پر یہ درود گھنوں پڑھو تو وہوا تھی بنے راجہ درود شریف پڑھو صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ راجہ پڑھو تو ماں بدھا ماں پڑھو تو ہاں جوان ماں پرے کھاں تھک دیا ہاں نواں تھکل کو نہ ہو وڈی آواز سان پڑھو صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ ایتری درود جی برکت ایکڑی مانو محبوبن کریمن جی دعوت کئی دعوت میں مچھی گئی چھا کہیں سائیں مچھی گئی مچھی ترائے گھروالی کے جئی مانی بچرائے کھنی آیو چرے مچھی کھنی آیو تو مچھی ترائیں تو صحیح پر جہری ہوئی تہری رکھی ہوئی وڈی آواز آجو تھکل مولوی ہوئی او تہاں جگہ چیتے مفت میں مانی کھائی ہوئی ماں یہاں جو تھکل کو وائز کرنا دی کرے کون پر 6 مہینہ بیمار پیوس 6 مہینہ پورا بیمار پیوس الطاف کی خبر آئین دوستوں کی خبر مس ونی طبیعت کچھ جنگی تھیا پر تہاں وری رہ دو مجھے طبیعت کے پوئتے پیا کہو یہ نہ کہو کھلی درود پڑھو وڈی آوازاں پڑھو ملی پڑھایو صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ مچھی کے مائی کریو پر اثر کو بکون تھو مرسا کے جی مچھی ترجیح نہ تھی جی فلانے ملاح کھوٹھی آئے ہیں انہیں وقت آئے بانگانا آہے دا بانگا وہ کہیں جیب آہے پر آہے بانگا مچھی بیچاری سی باہ کرے ہی نہ تھی بچائے نہ تھی چھا گیا مرسا چاہو تو ماں فلانے ملاح خبر دیا انہ کھا پوچھا انہ وٹ آئیو انہ جو سیاں مچھی کا نتر جدی جی چھو کا نتر جدی جہ ملاح کھا مورتی ہوئی
उन चयो त मां मच्छी वठण जे लाइ दरिया ते बीठो हुउसि उते हिकिड़ो माण्हू बीठो हो जंहिं मदीने वारे ते दुरूद पे पढ़ियो इन मच्छीअ हो दुरूद ॿुधो आहे इन जे करे इन ते बाहि असर कान कंदो अदरा जे करे मच्छीअ ते दुरूद ॿुधण जे करे असर नथो थिए तूं बि सुहिणे नबी जो आशिक़ आहीं जे दुरूद पढ़ंदे त को बि तो ते असर न थींदो तुंहिंजा ॿेड़ा तरंदा ऐं अंदर जा ज़रा ठरंदा अल्लाह कंदो त मदीने वारो तोखे पंहिंजी महिरबानी सां जन्नत ॾे वठी हलंदो। अल्लामा नबहानी पंहिंजी किताब फ़ज़ाइल सलात में लिखियो आहे त क़यामत जो लिहारो थींदो त सलात पढ़ण वारो नबी करीम सां कुल्हो कुल्हे में मिलाए ऐं जन्नत ॾे हलंदो। असांजो ईमान इहो असांजो अक़ीदो इहो आहे त दुरूद वॾी शइ आहे सलाह शरीफ़ वॾी शइ आहे महबूबनि ते सलात व सलाम वॾी शइ आहे। तव्हां बार बार पढ़ंदा कयो अवां बार बार हिक ॿिए खे ॿुधंदा कयो तवज्जो ॾींदा कयो त जंहिं दुरूद पढ़ियो उन जा ग़म लही वेंदा कम ठही वेंदा गुनाह ड्रही वेंदा। चओ सुभान अल्लाह फरमायो मूं ईमान वारनि ते एहसान कयो आहे जो उन्हनि में उन्हनि मां शान वारो रसूल मोकिलियो आहे। उन्हनि मां कीअं उन्हनि जहिड़ो न आहे बेमिसल बेमिसाल आहे पर आयो उन्हनि मां आहे इन जे करे अल्लाह फरमाए थो उन्हनि मां मूं शान वारो नबी मोकिलियो आहे अहिड़ो नबी मोकिलियो आहे जो फर्श जो बि वाली आहे त अर्श जो बि वाली फर्श ते बि उन जा पाक क़दम आहिनि अर्श ते बि उन जा पाक क़दम आहिनि उहो अल्लाह जे दीदार करण वारो आहे ऐं पाननि खे दीदार कराइण मुझे महबूब करीम जा आशिक़ो हवा पंहिंजे मिज़ाज में ॻाल्हि रखे छॾियो पंहिंजी तबियत में ॻाल्हि खोड़े छॾियो त दुरूद पढ़णो आहे हर आन हर ज़मान हिकिड़ो शख़्स हो उन जी तबियत हूंदी हुई त हमेशह दुरूद पढ़ंदो राति जो घर ईंदो हो मज़दूर माण्हू हो गुस्ल करे कपड़ा पाक साफ़ ढके पंहिंजी खट ते वेही जेको लंगर घर जो हूंदो सो खाई पोइ बैतुल्लाह शरीफ़ खे बि नज़र में रखे गुंबज़े ख़िज़रा खे बि नज़र में रखे ऐं पोइ वही सलात व सलाम एतिरो सलात व सलाम पढ़ंदो जो पढ़ी पढ़ी थकिजी पवंदो हो वो सुम्ही रहंदो हो सुम्हंदे बि दुरूद पढ़ंदो हो पढ़ंदे पढ़ंदे निंड अची वेंदी हुयसि हिकु भेरे ख़्वाब में ॾिसे त मुंहिंजो महबूब मुंहिंजे अॻियां बीठो आहे महबूब फरमाइनि था मुंहिंजा उम्मती वेझो थियो अञा वेझो थियो अञा वेझो थियो एतिरो वेझो थियो जो हिन ग़रीब जा चप महबूब जी पाक कलनि खे लॻा महबूब खे चुमी ॾिनई पाण फरमायाऊं त तो अॼु अहिड़ी ख़िदमत कई आहे अहिड़ो मज़ो वरितो आहे जो क़यामत ताईं तुंहिंजे चपनि तां ख़ुशबू न ईंदी। अल्लामा यूसुफ नबहानी लिखे थो फज़ल सलवात में त जेसी ताईं उहो बुज़ुर्ग ज़िंदा हो तेसी ताईं उन जे गलनि तां उहा महबूब जी पाक चपनि वारी ख़ुशबू न हुई। असांजी ज़बान ते गिला आहे असांजी ज़बान ते कूड़ आहे असांजी ज़बान ते कार आहे असांजी ज़बान ते नशो आहे सिगरेट आहे बीड़ी आहे त पोइ ख़ुशबू बि अहिड़ी मिलंदी न। असां मुल्हनि जो कमु आहे तव्हां ताईं इहे हक़ीक़तूं पुॼाया
نہ سینہ کی بڑھی سگندا سی نہ چڑی سگندا سی نہ کچھ گندو چئی سگندا سی بس ایترو عرض کندا سی تجے مصطفیٰ جو غلام آہی تپو غلامی ملہائے دیکھار وہ غلامی ملہائے دیکھار اللہ جے ولیین وانگر محبوب جی غلامی ملہائے دیکھار ایریوں شیوں یہ کہ مصطفیٰ کریم کے پسند نہ ہیں انہوں کا پرے تھی ون تب وہ محبوب تجھو جنہ محبوب تجھو تھیو تو ہر شئی تجھی تھی وئی کمت تجارت اٹھاہیں دو غمت تجارت لاہیں دو بیڑا پار تھی ویندہ اے مجھے محبوب جی صدقے جنت جا دیدار تھی سبھی ولی آوازہ درود پڑھو صلی اللہ علیہ